दिन भर मोबाइल मोबाइल, पढ़ाई लिखाई है नहीं है। बंद कर, चल। चिल्लाता क्यों रे? सुन जी, महंगाई ह दिन ब दिन बढ़त हे। अब आज से ही हमला बचत करे ला चालू करे ला पड़ही। ये तो लेटेस्ट। बचत? फिर बचत होही कैसे? कैसे होही का? खर्चा ला कम करना हे तब होही बचत। जेला वॉशिंग मशीन में कपड़ा धोथस तेला हाथ में धो, निरमा तक कम लगही अउ बिजली बिल तक बाँचही। दोनों टाइम सब्जी बनाथस तेला एक टाइम बना, एक टाइम दाल भात खाबो। जेन सब्जी ला एक पाव तेल में बनाथस तेला एक चम्मच में बना, नमक मिर्चा ला कम डाल। देखबे माँ तो सब दिन छछरे साले ले तेल ह। दोनों टाइम चाय बना के एक एक गिलास पीथस तेला एक टाइम बना, चाय शक्कर गैस तीनों के बचत होही। मैं गाड़ी में ऑफिस जाथंव तेला मैं पैदल जाहूँ, ओमा 2 पैसा के बचत हो जही। अउ कैसे बचत होही? हाँ हाँ ठीक है, आज से फिर बचत चालू। साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे? दे गाड़ी चाबी दे तो। अरे तैं तो पैदल जाने वाला रहेस ना, बचत। अरे हाँ, ठीक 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 ठीक, ले हाँ। अच्छा। ले आत हँव मैं, हाँ। हमको सिखा रिया। ये ले पानी। अउ चाय? अरे कहाँ के चाय? बचत करना हे, के टाइम मिलही अब चाय ह। पानी ला पी अउ सब कपड़ा ला डुबो हँव धोए बर। मोला काम बूता में टाइम नहीं मिलिस हे। इही वॉशिंग मशीन ला चलाए बर मना करे। अब जा धो इही ह। कंट्रोल, कंट्रोल उदय। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं? मैं कहाँ हूँ बहन? तेरी सासू माँ के घर में। चल जी, खाना खाबो, निकालो। हाँ, ला, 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 भाते ला। संझा के साले ला ना चाय ना कुछू, भूख में टेटक गे हँव मैं। ला, भाते ला। हाँ, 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 ला। इस बेचारे का कोई कसूर नहीं। खार जिंदा जिंदा दिखत हे। बिना नमक तेल के कैसे बनही? का होगे जी, नइ मिठाइस का? खा ले जी, तहूँ सही कहाथस। 2 पैसा लइका लोग बर बचाबो, तभे तो ओकर फ्यूचर बर काम दिही का? No, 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 no. अम्मा, दे तो वाला सब्जी ला, जेला अलग से बनास, पापा वाला ला मत देबे। लइका का? हमर वाला सब्जी ला मत हेरबे, अपन वाला ला हेरबे। दास मारे, कहाँ का बना के तू भैंसी हे? एकरे सेती मोर संग म नइ खाइस हे, कहाँ हे?